हा, जरा जरा बापडी काढेन कीदी डोकरी बी। काई? जरा जरा बापडी दाबेन कीदी। पण वो लखवा आज मारा जरा जरा बापडी दाबेन कीदी। हा। हातात मार लीदी एवढी करनी धळी। जरा जरा बापडी दाबेन कीदी। हा, पूर बापडी साफ कर लीदी। एक काय रखाडू करन दुसरी बापडी काढ लीदी डोकरी। दोई बापडी साफ कर लीदी डोकरी। दोई बापडी साफ कर लीदी। हा, तार दादा लिंबेर छेंडीन बेटो तो। मार दादा लिंबेर छेंडीन बेटो तो। हा, माते फडकी पदर ओढ लीदी। माते फडकी पदर ओढ लीदी। हा, डोकरा सामाई डोकरी कडे भात देती, डोकरान केरी डोकरी। डोकरान मार दादान मार दादी केरी। बापणी काढन तोन कसे कदी सांगू, बापणी काढन। डोकरा कन फुलाळी लकडी हेती महाराज झिंगे। डोकरा कन हात देखता देखता टेकेर लकडी रे हातेर माई। आसो मेलो डोकरी पासवाडी में का ठोका। सुंदर असो कार्यक्रम आपल्या समोर सादर केले। वा वा। अब आवने। देवीचंद महाराज छ। हा। करतानी हम बडे उत्सुकताती आये ते, पण दोई मारी भेने छ। आवनी। अब भेन भाई काई बोलेनी। हा, काई बोले भाई, भेनेन काई बोले। म बारक्या असो रू। हा। दडी रे का, ओ दडी। हा। एक गजाळी आवडी आवडी दडी। हा। अहो दडी रमू करू। हा। मार भेन मन कच, ए नाशिया। ए नाशिया, ती वचक वचक करतोय। वचक वचक मत कर के लागो। हा, केरी लाग। फोटो डिगऱ्या घरे। डिगऱ्या, डिगऱ्या। भेनेरा अधिकार रच भाईन बोलेरो। हा, पण भाईरो अधिकार छेनी भेनेन बोलेरो। छेनी, छेनी। भाईरो अधिकार? हा, छेनी बोलेरो। भेनेन बोलेरो छेनी। हा, हा। वो नाचियाई की, नाशियाई की। हा। तरी मन अधिकार उंदून बोलेरो छेनी। छेनी, छेनी। म आजे ताणी भेन मानतो आमेलो छु। हा। करतानी मार मार परीती म कार्यक्रम करेवाळो छु। करण भजन कच। हा। बाळपणेरो खुणखुणिया। बाळपणेरो खुणखुणिया मारो देवेरे घरेरो। वा, वा, वा। म को छु, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तोची झाले अंगी हरिरूप। हरिरूप, वा। वासना वेती करतानी तम हम जन्मेन सेवेन आये छा। हा। वासना जर शिल्लक न र, हा, तो जन्म कोनी मळेवाळो र। कोनी, कोनी। कारण, हा, बाळपणेरो खुणखुणिया मारे देवेरे घरेरो, देवेरे घरेरो। बाळपणेरो खुणखुणिया। जन्मेन आगो। पेरवा, जन्मेन आगो काई किदे? काई नाही। बडी याडी न लागे। एक रुपया लागे देवो परे। हमार मधुकर महाराजेरो चिरंजीव, वा, कैलास पवार, कैलास चव्हाण, इंदूर संगती 201 रुपयारो बहुमान वत। धन्यवाद, धन्यवाद। ओवडीच र, ओवडीच र। का? एवढी हम समाळा याडी सोगन ओवडीच र। हा, धोके धाकेती र। ओजाळा ओजाळे अंधारेम जाईस लोक वटाले जाय। लाईट मार सारू लगा मेलेच कसलो। हा, लाईट मा वत्ताय अंधारो दिसारो लोक वटाले जाय। तार घरेर बाई के ते मार डॉक्टर लगेच कत मेले मार मन लादो। या एखाद ढोरू छेवी बाहेर पकडून पण पसंत कोनी करू। मार मन डॉक्टरच लादा कधीच ओजाळे ओजाळे। हा। ल पिसाला, पिसाला पण लेरो तुझू आतला। तारासिंग चव्हाण म्युझिक सेंटर इंदूर संगती 41 रुपयारो बहुमान वत। धन्यवाद बेटी, मन संगती आशीर्वाद। वा। संदीप महाराज रेवा देऊळगाव साखरशाह इंदूर संगती 51 रुपयारो बहुमान वत। धन्यवाद। बेटी मन संगती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। 3.5 आंगोळी। याडीर पेटे माईती पडगे। हा, एक आंगोळी। पेल आंगोळी। हावनी। रपिया कत कत लागो? हा, कत रे? 13 रपिया लागेवाळ तेरवीन। हा। 13 रपिया? लागेवाळ तेरवी। तेरवीन 13 रपिया लागेवाळ छ। हा। जना तेरवी पाच पडेवाळ छ। जरूर पडेवाळ छ। याडी पेटे माईती वर पडगी। हा। 1 रपिया वरेम घाल दिने। घाल दिने। कतरा वेगे? हा, एकच। बोल यार। हा, पिसाला महाराज, रपिया बादेम किया। हा, नितीन चव्हाण। हा? दीपचंद चव्हाण, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वत, धन्यवाद। पेटी पण सामती आशीर्वाद। चरण ऑपरेटर, येर सामती 11 रुपया। धन्यवाद बाबू। नथुभिया राठोड, रेवाळ पारखेड, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान वत। रवींद्र भिया चव्हाण, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान वत, धन्यवाद। पेटी पण सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। रपिया कतरा लागे? हा, एकच वियो छ। एकच? हा। वियो छ, जना? हा। हा। हा, पिसा का? सुभाष राठोड, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान वत, धन्यवाद। रपिया कतरा लागे? 400 वेगे तारकन। 400 वेगे। विषय आध्यात्मिक छ। हा। हो? रपिया कतरा लागे? एक। एक वेगो। हा। दुसरो रपिया कतरा लागो? दुसरो रपिया खुळखुळी आणि चैतन राठोड, इंदूर सामती 21 रुपया बहुमान। चैतन राठोड। जय राजेश पवार, नवेगाव, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान हे। धन्यवाद। रपिया कतरा वेगे? कत लागो? कत? हा? वाहन निकलो जना। ई वाहन निकलो? हा। जना 1 रुपया लागो। लागो, दी वेगे। दी वेगे? हा। तिसरो रपिया लागो। पुरासिंग भिया पवार, हॅलो। रेवाळ शिरला तांडा, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वत, धन्यवाद। वा। पेटी पण सामती आशीर्वाद, चालू विषय आशीर्वाद। वा, वा। 100, 100। हमार पुरासिंग भिया। हा, पुरासिंग भिया सामती 101 रुपयारो बहुमान। हॅलो। धन्यवाद। रपिया कतरा वेगे? हा, तीन। तीन वेगे। हावनी। जना, हा। हाई पुतळा वाहन निकळो। निकळो, निकळो, सोडिया। जना तिसरो रपिया लागो। लागो, लागो। हा? हा। आणि आधो रपिया कत लागो? कत महाराज? हाई जे हाट छ हाट। हाट, हाट। ये आधे रपियाम हाट चालरी। हा, चालरी, चालरी। हो, चल बेटी मरे ताणी। वार ओवडी कोनी। हा। हम मर जाऊ छा एवढी। किंवा बस चाले तर? हा, चाले तर? आपण हा। पिसाले मिले तर आपण फुकट कोनी रोजेती जातो। हा वा। हा। करण? हा। बाळ बाळ। जनी वाहन निकळो। हा। वाहन निकळून झाला। हा रे। वेतडून वाट लगाय। लगाय, लगाय। वेतडून वाट लगाय तू, लगाय तू। हा वा। मारी याडी गीत बोली। बोली, बोली। हा? हा। मारी याडी वेतडून वाट लगाय तू, लगाय तू। हा। गीत बोली। बोली, बोली। ए लाला। ए लाला। आगे उभे तारे ससरेरो। वा भाई, वा भाई। आगे उभे तारे ससरेरो। आगे उभे तारे ससरेरो। आगे उभे तारे सुनील पवार, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान वच। विभीषण पवार, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद। योगेश जाधव, टेंभुर्णी, टेंभुर खेड, ओर सामती 21 रुपया। बराबर छे? हा, बराबर। काई नाम? कौशल्याबाई पवार, ये मारी याडी सामती 21 रुपयारो बहुमान व्यो, धन्यवाद। वा। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। अरे वा। बरं? हो। जर मारी याडी गीत कुणसी गाई? कुणसी गाई? हो? हा। आंगा हुबा तारो ससरेरो मळावो। वा, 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 वा। हात जोड रामरामी करला रे। पवारेरो छोरा। पवारेरो छोरा, पवारेरो। छोरा। आगे हुबा तारो ससरेरो मळावो। वा भाई, वा भाई। आगे हुबा तारो ससरेरो मळावो। गयाबाई, हा, पवार रेवा खानदेश। इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। हा। हा, नाम? सुधो बोलो। सिरचंद भिया राठोड, याडीरो नानक्या जमाई, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आगे हुबो तारे लाला रो मालारी रो माला, ओ आगे। वा भाई, वा भाई। आगे हुबो तारे लाली रो माला, ओ। शोभाबाई पवार, डोकरी बोडी, बोडी बाई, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। वा। बेटी मन सामती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात। वा रे। तार लाडी आंग वाट जोरी छ। जोरी, जोरी। ओर हातेती एक लोटा पाणी पिलं। पिलं, पिलं। ओर हाते रे? हा, एक लोटा पाणी पिलं रे। मारो वाया व्हियो शिवा। हा, वेगो। मारो? वाया वेगो। मारो वाया व्हियो। हा। करा। हा। मारो वाया व्हियो। हा। मारो? वाया। वाया व्हियो। करा। काले। अतरा दन काय करो तू? हाव नी, कुंवार फररे तो तू अतरा बुडेन कना ई बाप काले न वाया। वाया काय काले नी होत काय? मन मालम छ काय? मार वाया व्हियो। हा। जन मन नाम लेर लगालो। लगाय, लगाय। मार बापडीरो नाम लेवण लागच के लागो। हा, तार बापडी नाम लेवण लागच। मग भोळे भरास के दिनो? केदनो, केदनो। विजय माला। विजय माला। पण लोक केरा? अनुरेणी घर घाला। विजय माला। आयना लेवण लागच के लागो। आयनाम नाम लेवण लागच के लागो। हा। जर म आयना लिदो। हा, काढो खिसे माई चष्मान घाली दो, लोक लागा आयना बी। बोल। अनुरेन के लाग चष्मा वाला। अनुरेन के लागो। हा, हा। जर म आयना माई नाम लिदो। लिदो, लिदो। संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर होती सुरी। तांडरी दिसायला दिसती बरी, पण नांदल तवा खरी केला खात्या। तांडरी? हा, दिसायला दिसती बरी। पण नांदल तेव्हा खरी। खरी, खरी केला विजय माला। आ मार बापडी विचार किदी। किदी, किदी। मार हातेर पाणी कोणती पिदो? हा। मार हातेर चिहा कोणती पिदो? मार हातेर बाटी कोणी खादो केला गो? मार हातेर बाटी कोणी खादो? हा, आणि आंगत केरत केला दिसायला दिसती बरी, पण नांदल तेव्हा खरी। आणि तांडरो तो आतच केन जारोच केला गो, दिसायला दिसती बरी, पण नांदल तेव्हा खरी। खरी, खरी केला। पण वो करवली घणी हुशार आहे। हुशार, नवलेरीपेक्षा मेकअप ज्यादा रच महाराज, का कोण हुशार रो? नवलेरीपेक्षा? मेकअप ज्यादा। के ना? करवेली। करवेली मेकअप ज्यादा रच। ज्यादा रच। काय काय मेकअप रच? हा, मेकअप बकम रच महाराज। मुंडेर पावडर। हा, होटेर लाली। होटेर लाली। हा, बापडी पर्यंत काळी। बापडी पर्यंत काळी। हा, बकम। कपाळेन टिकली। टिकली, टिकली। लटान मुळगा। मुळगा। आजी? मुळगान टिकली। मुळगान टिकली। हा। आणि पूर्ण बापडी कतरान आमेली। ठीक आहे, आमेली। अडचण करच नी वो। पापडी का काढती हो? आटो ओसरो आटेम लटा पडते हूँ। धोळो धोरो ढाला मा अटकते हूँ। कलप लगारो कडी मा अटकते हूँ। काई काई अडचण हेऊच मारा। हा। पापडी पुडी करा ना आमेली। हा। आमेली जको आमेली। आमेली, आमेली। ओन देख लीदी मार दादी। बाप रे, तार दादी देख लीदी हो तू। मार दादी देख लीदी। हा, तार दादी, तार दादान केरी। मार दादी ओन करवली उन केरी। हा। या कालेन काळी भुरे व्यक्ती केला कोण, आज काई धोळी सफेद नाही तो। हावे, केला कुणसे पार्लरेम किती आहे बेटा, केला म्हणे तरी कोय, केला गो। हा, कधी? अब मार दादी सुन कसे करू? हा, पण तार दादी चपातीच कोण पेटे मार। हा। तार दादी, तार दादान केरी। मार दादीन वाटो ये छोरी काई गोरी दिपे निकळीच वस गोर दीप निकळे। हा, डोकरी तार दादान केरी। मार दादा कणकीन मार दादान डोकरी केरी। हा, दाढी करे सामान त्याचा झल्लावर केला गो। डोकरान वाटो छोरा वाट नकमक काढे केला डोकरी। भोळे बरा डोकरा केन देवळीन पडो लेल केला। डोकरी वटाई घोरान पती। मार दादान वाटो नकमक काढिय। हा। पण डोकरी वटाई घोरान पती। हा, तार घरे मोठ कपाट छे महाराज। मार घरे मोठ कपाट आमेली छोरा वा। हा, आंगे जान हुबरगी डोकरी। आंगे ती जान डोकरी हुबरगी। हा, जरा जरा बापडी काढेन कीदी डोकरी बी। काई? जरा जरा बापडी दाबेन कीदी। पण वो लखवा आज महाराज जरा जरा बापडी दाबेन कीदी। हा। हातात मारली ती एवढी करणी धळी। जरा जरा बापडी दाबेन कीदी। हा, पूर बापडी साफ करली ती, एक काय रखाडू करन दुसरी बापडी काढली ती डोकरी। दोई बापडी साफ करली ती डोकरी। दोई बापडी साफ करली ती। हा, तार दादा लिंबेर छेंडीन बेटो तो। मार दादा लिंबेर छेंडीन बेटो तो। हा, माते फडकी पदर ओढली ती। माते फडकी पदर ओढली ती। हा, डोकरा समाई डोकरी कडे भात देती, डोकरान केरी डोकरी। डोकरान मार दादा मार दादी केरी। बापणी काढन तोन कसे कधी सांगू, बापणी काढन। डोकरा कन फुलारी लकडी येती महाराज झिंजे। डोकरा कन हात देखता देखता टेकेर लकडी रा हातेर माई। आसो मेलो डोकरी पासवाडी में का ठोकाती साडे तीन पासवाडी तोडो। अबे ताई पासवाडी कोण जो जुटी तो डोकरी तेडत चालू। जर मार दादा मार दादीन केलो। मारी लकडीती सुद साट बळावू छू। तू डबल बापडी काढी काय बेटी केला। आज तू बापडी काढी तार मुंडी चुलीम घालून केला तर माते बरे कोण लटा पाडून केला। काई गरज केला का? खरंच देखा देख किया जो। देखा बडे रो। हनु नव करता भजन कथा। हनु नव करता रे भजन कथा। काई रे? हा, वच्छलाबाई पवार, डोकरी याडीर भेर, इंदूर सामती 21 रुपया बहुमान हेयो। तमार नाम? परमिलाबाई। हा। डोकरी मोठ छोरी, हा। इंदूर सामती 51 रुपया बहुमान हेयो। धन्यवाद। महाराज, नेरीवा आता एवढी बता दो। हो। एवढी सांभाळा तू एवढीच रे। पण एका राऊंड मारन तो खेते मेळो करन तो वरती पण आजी। हा, काही रेट येऊन जपळे। हिसाब तो बराबर नाही वाळत नाही। समजत चुकी दे माझा। लीलाबाई राठोड। हा। मोदरी तांडा। तांडेर नाम छे? या, करा क्या? मोदरी जिल्हाच काय गो? हा, मरगी जे रुपये समजणे सामती, हा। 51 रुपया बहुमान हेयो, तमार कतरा रे गेच? कतरा रे गे तू काही मत का हमदाचा। पण जत्रा रे गे नाम पण हल्ला। हमारा ते दादा। करे भजन कथा? अरे बेटी छेनी बापू। बदळे बदागी रे। वो बदळे छुटेनी वीरा। हा, बदी राम घरेरी। तारी बेटी। जगराम पवार इंदूर सामती 21 रुपया बहुमान वच, धन्यवाद। कालू पवार इंदूर सामती 21 रुपया बहुमान हेयो, धन्यवाद। वाह। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बाबूसिंग भ्या दावडा पवार झिलकरी, झिलकरी ना। 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। वो पिसा आला विषय। हा? वो पिसा आला घालन ना। हा। हा। हा? गोरवंश चव्हाण, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान यो, धन्यवाद। हा। पेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा। तारी बेटी छेनी बापू। बंदळे बंदागी रे। बंदळे बंदागी रे। अरे। बंदी रामे बंदळे छुटेनी दादा, बंदी रामे घरेरी, रामे घरेरी। अरे बेटी। सुभाष पवार, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। जानू चव्हाण, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। राजेश भाऊ लालसिंग जाधव, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। पारखेड तांडा, हा। गोपीचंद राठोड, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। गणेश भिया जाधव, इंदूर समती 11 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। दयाराम महाराज, देऊळगाव साखरशा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच। गणेश भिया जाधव, रेवाळ हरणी, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। एकच नंबर तांडो झाला, डबल मिस कॉलच मारो। वसंता चव्हाण, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। दयाराम भिया पवार, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा रे वा, खोळो मार रुमाले, खोळो कर हात लावणे द्या। मधुकर भगत, देऊळगाव साखरशा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। तुझा, तुझा रुमालाचा खोळा कर। ते तुला लाल फरक। भीमा जगदीश पवार, भीमा पवार, 21 रुपया, इंदूर समती। नाम बराबर के मारा लोक मेरे तो होडो झाले ना। देवीचंद राठोड, देवीचंद राठोड, इंदूर समती झिलकरी। हा। 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। रंजनाबाई राजू पवार, नवेगाव, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। देवीदास राठोड, देऊळगाव साखरशा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। वा। शालू संदीप पवार, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। रमेश भिया राठोड, देऊळगाव साखरशा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। अनिताबाई मारुती पवार, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद, पेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। नाक बंदागी नाक। हा। से जाए, हा। सब जाए, जाए। लेकिन सब जाए, न जाए। पण हा। पण आणि ऊ केती बताई? भुरिया घाल दिनी। केन केरो तू? अरे, अरे, धणी न। आता आंगडी लबान केरोस का लोक उठ्या रप रप धोला का काय केरो आता? मग सरपंच कत परी? कत आहे? गाळे मारी। हा। हा। मार याडी केला। काई? बेटा। ए बेटा। सुभाष भैया राठोड इंदूर समती 21 रुपयारो बहुमान यो, धन्यवाद। अरे। भेटी म्हणून समती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। हा। किशोर ड्रायव्हर, देऊळगाव साखरेच्या इंदूर समती झिलकर 101 रुपयारो बहुमान होतं, धन्यवाद। वंदनाबाई पवार, याडी नानकी बोडी इंदूर समती 21 रुपयारो बहुमान होतं, धन्यवाद। भेटी म्हणून समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। तिसरी। तिसरी बंधन हात बंधागे। हा। गळो बंधागो। बंधागो। नाक बंधागी। बंधागी। तीन बंधन लागी। हा बा। चौथी बंधन कुणास लागी? कुणास? चौथी। चौथी बंधन। पग बंधागे। बंधागे। अशोक भैया राठोड, जितपुर इंदूर समती 21 हजारो बहुमान यो, धन्यवाद। अरे वाह, भगवान देता, देने वाला देता है, पत्थर फाड़ के ले। हाँ। भेटी म्हणजे समती आशीर्वाद। हाँ। अच्छा। जरा काय ह्यो? काय महाराज? अंग काय ह्यो? काय? चार बंधनेती बंधागी। हा। जन छोरी ढावलेम की। ये ना। मार याडीन। हा, की काय काय? छोरी ढावलेम की। छोरी ढावलेम की। हा। देखो संस्कृती। देखो। 4 वाजे पाऊ। वा वा। बंदी हुई चूरे बंधारे रे। किदो कोनी काई करे ढावलो? काई छोरी तू काई ढावलो ले? वायो को काई तारो? कोनी बगर वारो छो आवडा। तांडरी कर मेलो छी, धणी कर मेलो छी। हा? तांडरी कोनी किदो, धणी कोनी किदो, धळा। कसो मारा छोरा? धळा कर मेलो, धळा। काई? धळा, धळा। आज मन क्या तांडरीच करे नी, काई धणी करे वाट? दी धणी कर मेलो छू मा। अरे वा। दी धणी। दी धणी। आजी काय काय करलं? एखाद लागत काय? मधुकर बापू कतरा धणी कर मेलो? आपणे मालम जे कुण कन कुण मार खा। देवदास बापू कतरा धणी कर मेलो? हा, एक कर मेलो। कधी आता लोकच केले बाई, मग कोण केलं? તમારા आता केले, मग काय कोण केलो? धणी करत जो कोण मालम तर धणी करत करे, आपणे मालम छे नी। हा। हा। मारो साथ करू तो। मारो सदगुरु ताला खोलो संदूकेरो रे। प्रेम सिखाय बंदूकेरो। संदूक कुणसो महाराज? कुणसो? संदूक कुणसो? 3.5 हात। ई पेटी छ। ई संदूक वघाडो। वघाडो। हाय संदूक? वघाडो। वघाडो। हा। हाय संदूक वघाडो महाराज, देवीदास महाराज जन्माला। मालम। हा नी। हाई संदूक वगाडेरो तमने हमेन मालम। हा। हाई संदूक वगाडेरो लीला बाईन मालम। शाबास। हाई संदूक वगाडेरो संगीता बाईन मालम। शाबास। हा। मारो सदगुरु ताला खोलो संदूकेरो रे। हा, नेम शिकाय बंदूकेरो। नेम शिकायो बंदूकेरो, नेम शिकायो बंदूक। ए, गजानन पवार। हा। छोरा, इंदूर सामती 101 रुपया। भीमा रायसिंग चव्हाण, इंदूर सामती 101 रुपया। ए, आवाज दोन रे भ्याव। हॅलो। हा, काय नको? हा। कारण एकच कडी बोलावं। मारो साथ। एक एक गोळी छ। हा। भक्ती नव्हे साधी भोळी। वा, वा, वा। नाहीतर सुळावरची पोळी। वा, वा, वा। सुळावरची पोळी नाहीतर हा, बंदुकाची गोळी। बंदुकाची गोळी। हा। आणि ये आता टाइम छोडरो छु। छोडरो छु। आणि येते विषय मांगले जावलो छु। शाबास। हमार लीलाबाई बी खूप आध्यात्मिक हुशार छ। पण मग जास्तीत जास्त भ्या बाई मनक्यासोबत कार्यक्रम करू नी। वा। हे तमने सेन मालम छ। लीला आपण संगीताबाई नाची की। वा। कुदिया बी की, काही की, मार भेन से मार भेन करन म बोली खाल्याळो छु, पण एकही शब्द वाईट कोनी बोल्याळो। आई आत्रे मार मने पर काबू काढतानी। जोश ना तानी, हो, होशे मार भजन करियो। आणि एकही शब्द बाईन वाईट बोलू कोनी। ये गॅरंटी लेतानी मार कार्यक्रमेन आता पूर्ण विराम करू छु। आगामी काळ वा, वा, वा।